आखदे दिक्खा चनैनी दे मैह्लें साढ़ा मियां एह् बसदा। ओ बिरवा घराट रौंह्दी बेतल। घराट बौंह्दी ऐ बेतल। आखदे दिक्खां केह् किश साढ़ा मियां खैंदा। दोस्तो, खास करियै प्हाड़ी क्षेत्र दे ग्रां होन, किसान जेह्ड़े न, अपना कम्म धंधा करियै ते इक बूह्टे थल्लै बेहियै अपने पारंपरिक जेह्ड़े एह् भाख रूपा गीत गांदे न। एह् गीत ते अज्ज किसान गा करदे न, इं'दे कोल बेहियै ते खास करियै इं'दा जेह्ड़ा एह् इंजाय करा करदे न, एह् मौज मस्ती करा करदे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। खास करियै पंचायत दे सरपंच बी इं'दे कन्नै बैठे दे न, नौजवान, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। सरपंच साहब, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ सुनील कुमार ऐ जी। सुनील जी, रामनगर तसील दा बड़ा प्रमुख ग्रां कगोट। जी। एह् थुआढ़ी पंचायत दे बिच अज्ज असेंगी मौका मिलेआ और खास करियै साढ़ी जेह्ड़ी अस दिक्खा करने आं लुप्त होआ दी शैली साढ़ी डोगरी, ओह् लोक गीत, डोगरी भाखां, ते इ'यै लेआ इकजुट होना बी अजकल लोक कल्ले कल्ले होई गेदे घरें च। पैह्ले ते जेह्ड़ी अस बजुर्गें कोला सुनदे हे भई कम्म धंधा करियै जिसलै किसान बेह्ला होंदा ते बूह्टे थल्लै बेहियै इ'यै लेइयां भाखां गांदे हे। अज्ज कनेहा मसूस होआ करदा, अज्ज परतियै किट्ठे होए दे सारे लोक? सारें कोला पैह्लें ते में थुआढ़ा शुक्रिया अदा करना कि तुस साढ़े ग्रां च आए। साढ़े ग्रां दी जेह्की संस्कृति, ओह् तुसें पूरे जम्मू कश्मीर गी, वर्ल्ड गी दस्सनी ऐ। इसलेई में थुआढ़ा शुक्रिया अदा करना। साढ़े जेह्के ग्रां दे बजुर्ग न ना, जी। जित्थै कुतै ब्याह् कारज होंदा जां कोई कारज, कोई बी किस्म दा फंक्शन साढ़े ग्रां च होंदा, एह् साढ़े ग्रां दी शान न इक। बिल्कुल। हर जगह एह् भाखां गांदे। जां अगर कुतै दिनै ग्रां च कुतै कुड़िया ब्याह् होग तां उत्थै साढ़ियां भैनां, घरै दियां जेह्कियां जनानियां, ओह् उत्थै सुहाग गांदियां, गाने गांदियां, गीतड़ू गांदियां ते बड़ा अच्छा मसूस होंदा। में केई बारी इत्थुआं बाह्र जन्ना ना, कोई 4 दिन कट्टना, मिगी ग्रां दा चेता आई जंदा। जी। की के उत्थै तुसें दिक्खेआ, बड़ी भीड़ भाड़ ऐ। साढ़े लोक न जेह्के बड़े, दिक्खो, हून तुस कुसै बूह्टे थल्लै बैठे दे ते चार माह्नू साढ़े कन्नै इत्थै बैठे दे। तुस बी हून जम्मू दा आए, थुआढ़ा बी मन करा दा होना वे इत्थुआं अस नेईं गै जाचै तां ठीक ऐ। ते बिल्कुल सच्च। मगर साढ़े जेह्के संस्कृतियां न इत्थें दियां, एह् धरोहरां न जेह्कियां, जिस आस्तै तुस बड़ी जोर शोर कन्नै कम्म करा दे। में इस गल्लै बी थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना, नेईं तां एह् संस्कृतियां मुक्कन आह्लियां हां। हून जदूं दा थुआढ़ा चैनल अस दिक्खा करने आं, तां इक असेंगी आस जगी ऐ कि साढ़ी डोगरा संस्कृति ऐ जेह्की, ओह् बची रौह्ग। ते इ'नें बजुर्गें कोला अस बी सिक्खा ने पे। अग्गें अस लोक बी जिसलै बाल बच्चे, जिसलै साढ़े बी कोई फंक्शन होग, अस बी कोई भाखां दे गीतड़ू गागे, सिक्खने दी कोशश करा ने। बिल्कुल, एह् गल्लबात ते रेही अपनी संस्कृति दी। हून गल्ल कीती जा कि अज्ज तुस नेतृत्व करा दे ओ अपनी पंचायत दा, अज्ज सरकार बड़ी सारियां स्कीमां लेआ दी ग्राएं दे उत्थान वास्तै, किन्ना अपने आप गी तुस सक्षम मनदे ओ कि तुसें ग्रां दा विकास जेह्ड़ा ऐ करवाई सके, जां कुछ त्रुटियां बी हैन? में तुसें सनां, त्रुटियां हर आदमियें गी रेही जंदियां। हर चीज जेह्की हर जगह पूरी नेईं होई सकदी। तुसें पता, बड़ा बड्डा ग्रां ऐ, हिली एरिया, इसी कवर करना बड़ा मुश्कल हा साढ़े आस्तै बी। जी। मगर धन्यवाद एह् बी ऐ साढ़ा, शुक्रिया एह् बी ऐ सरकार दे अग्गें बी, वे पैह्लें लक्ख लक्ख रपेआ गै तुसें पता पंचायतें गी थ्होंदा। अज्ज साढ़ी पंचायत गी 3 लक्ख 30 ज्हार रपेआ थ्होंदा। अस पूरा पंचायत गी जिसलै बी कोई असें एह् पैसा लाना होंदा तां पूरी पंचायत कन्नै। अज्ज तुसें दिक्खेआ होना कि मेरी पंचायतै जेह्कियां सोलर लाइटां न जेह्कियां इंस्टाल होआ दियां, में पैह्लें बी लाइयां। ते साढ़ा इत्थै बड़ा चैलेंज आह्ला कम्म हा इक। साढ़ा एह् पार तुस कैमरा घमाइयै दस्सी बी सकदे, संथल, बंडली ते जनसूह आह्ला लाका, बड़े चिरे दी मांग ही लोकें दी कि इत्थै ट्रैक्टर नेहा जंदा। बड़ियां लड़ाइयां होंदियां हियां। लंबड़दार होर बी, साढ़े बजुर्ग जिन्ने बी बैठे, एह् बड़े बड़े बेचारे कोशश करदे हे कि इत्थें रोड निकलै। मगर अज्ज असेंगी अपनी पिट्ठ निं, मगर अपने ग्रांऽ दे लोकें गी पिट्ठ थपथपाने, एह् बी बड़ा फखर मसूस होंदा कि ओह् रोड असें बनाई। अस हून थुआढ़े होर पुच्छना चाह्न्ने आं कि पैह्ले अस दिखदे हे कि अस मुतासर रौंह्दे हे इक एमएलए दे उप्पर जां मैंबर पार्लियामेंट उप्पर। अज्ज पंचायती राज, जेह्ड़ा पंचायती राज सचमुच जेह्ड़ा इंप्लीमेंट होएआ, जेह्ड़ी अमेंडमेंट होई ऐ, ओह्दे कन्नै हून केह् लगदा भई खुद मुख्तियारां होइयां पंचायतां कि नेईं? बिल्कुल सर, ओह् स्हेई आखा दे तुस, कि मुख्तार ते होइयां, मगर केइयें गल्लें दियां अजें कमियां न। की के तुसें पता डिक्टेटरशिप चला दी ऐ इत्थें बी, जेह्के ब्यूरोक्रेट न, ओह् निं चांह्दे न अज्ज दे डेट च बी जेह्कियां सारियां पावरां गौरमैंट ने 73वां अमेंडमेंट जदूं दी संशोधन उसदा होए दा, ते ओह्दे बाद च पावरां जेह्कियां न सिद्धियां सिद्धियां पीआरआई मैंबर गी थ्होई दियां न। मगर अज्ज असें कोई रेजूलेशन पाइयै गै कोई कम्म करना होऐ तां असें पंचायत सैक्रेटरी गी आखना रेजूलेशन पाओ, लोकें साइन सूइन कराने। मगर ओह् केह् करदे, ओह् अपने बीडीओस गी पुछदे, बीडीओस उप्पर पुछदे। अज्ज बी में तुसेंगी सनाना, जि'यां पिछले दिनें बैक टू विलेज दे पैसे साढ़े आए हे, 20,000 रपेआ आया, उ'नें आखेआ किट्टां खरीदियां, जैम दे थ्रू खरीदनियां, ओह् पैसे सारे गौरमैंट ने चुक्कियै बापस करी ओड़दे। मगर अस चाह्न्ने आं कि जेह्की पंचायत पीआरआई मैंबर जेह्के अपने पंचायतें च रेजूलेशन पास करदे ते ओह्दे उप्पर कार्रवाई होनी चाहिदी। असें सर स्कूलें बिच बी जाइयै कैंप लान्ने, बाल जेह्कियां बठाइयै उ'नेंगी समझाने कि नशा कोला दूर रौह्ना। असें पिछले दिनें बी इक मैराथन अपने इत्थै कराई ऐ, जेह्का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर दी 100वीं मन की बात ही, ओह्दे बिच मैराथन कराई ऐ। फ्ही ओह्दे बाद च इक सनेहा दित्ता कि नशा जेह्का तुसेंगी खोखला करा 'रदा, साढ़े देश गी खोखला करा 'रदा, की के युवा गै जेह्का साढ़ा देश दा भविष्य ऐ। भविक्ख गै। आपूं सैल्फ हैल्प ग्रुप राहें जां कुसै, अस दिक्खने भई बैंक कोल जाइयै लोन लेइयै कोई कम्म धंधा करै ते शायद नशे कोला बची सकदा ऐ। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं।